बहन जी हे या लागे छो हे छियो। कते गेल रहो कुसियार जंगल हो? अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। हाँ बाबा। अपने या घर में रहै छियै? ना, खुट्टा में रहै छियै। खूब खुश रह दैया, खूब खुश रह। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। हाँ बाबा। अपने के दरवाजा पर 1 घंटा से हम आवाज लगाबै छी, अभी अभी दैया अहाँ के भिक्षा लऽ के। आइए पुरस्कार कर चलेंगे। आप हैं पप्पू कुमार गुप्ता जी, आप हैं पप्पू कुमार गुप्ता जी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ है 21 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। ए बाबा। हाँ दैया। ए बाबा। हाँ हाँ हाँ। ई चौकी के पौआ कथी ले? अलग से नहीं बोल सकै छी, सटनाइ जरूरी छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। बाबा। एमे फेर सटे छौ। आ चल तू तोरा बड़की माय के कहबो तो कुट के रख देतौ। बाबा। हाँ हाँ। हाथो आर देखै छौ बाबा? हे दैया, कनी अलग हट के रह। बाबा हाथ ना कर, मुंहो देख ले। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। बाबा। हाँ हाँ। हाथो देखै छौ बाबा? हे दैया, अलगे से रह, अलगे से रह, सब कुछ बताबै छी। दैया। हाँ। हम जोगिए फकीर छियै, हाथ की अहाँ के भविष्य देख देब। बाबा देख दियो। ठीक छै। बाबा। हाँ हाँ। है क्या? हाँ। पहिले बैठो ने। ठीक छै दैया, बैठै छियै। एते बैठो। ठीक छै, हमरा हे ओतै बैठे बंद। एगे एगे, तोरा आर के घर में एगो दरियो न जुड़े छौ, दरी लब के बिछाही ने। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। देख दो बाबा तकर मुंह। बाबा। हाँ दैया। ए बाबा। बाबा। हाँ देख दियो बाबा। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। अला। हे दैया। पहले हम अरे मास्टर साहब। एगे एगे एगे, ए देखो, एगे दुनू टा हाथ देखबे ल लड़ाई तल तल किया करे छियै? एबेर देखो, ए हो बाबा। बाबा। पहले बड़की के देखो हो बाप, बड़की एगे चुप ने, हमरा कहन दे। बड़की के भाग भविष्य देखक ते हो बाप, की कहियो, 2 साल से घर देखिया घुर रहल छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय ए हो। एने सुना जोगी बाबा, एकर देखा जोड़ी बंधन छै कि नहि छै, एहने तऽ नहि रह जेतै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। हाँ बाबा। दैया, अपने के नाम की भेल? शुभ नाम बताबू फटाफट, दोसर दुआर पर जाना छै। राधिका कुमारी। राधिका कुमारी, नाम तो बहुत बढ़िया है। पढ़लो लिखलो छिया? हाँ बाबा। आइए, आप है रामा पच्चीसा छातापुर के रहने वाले, इनके तरफ से भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दैया। हाँ बाबा। अपने पढ़लो लिखलो छिया? हाँ। कतऽ तक पढ़ल छिया? बाबा, हमरा कचिया पास छियै। ठीक छै दैया, जकरा अहाँ के भाग भविष्य में जे लिखल छै हम तुरंत बताबै छी, अहाँ सुनियो। अय मास्टर साहब। हाँ। अहो सुनियो, ओकर कहिए भाग भविष्य देखै लए। हाँ, देखियो देखियो। सबके कह दो सुन। यो समाज बाबा, अहों आर के सुनू, एकर भाग भविष्य केहन सुपर छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हे दैया, अहाँ के भाग भविष्य में जे लिखल छै, हाँ बाबा। अगर हम बतेबै, अहाँ गोसेबो करबा? गोसेबै किया बाबा? तऽ ठीक छै दैया, हम अहाँ के भाग भविष्य देख दै छी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे दैया, अहाँ के भाग भविष्य में लिखल यऽ सुख सुनुक चरतारा। सुनै छियै मास्टर साहब? हाँ हाँ। अहों आर के सुनियो, सुख सुनुक चरतारा, मंगल के भिनसारा, अगहन पंचमी के दिन रहे। अभी तऽ चलि गेलै मास्टर साहब। हो बा, हो बा, मने अबरियो न बियाह ओकर भए भए गेलै। गेलौ। ना, अभी पोरका हेतै। अगले साल। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे दैया, अपने की नाम भेल? शुभ नाम तुरंत बताबू, दोसर दुआर जेबै। सुपना खा कुमारी। हाय रे बा, या छै रावण के बहिन। नहीं बाबा, हमे नहीं छियै। अहाँ के नाम छिया? हाँ। अच्छा, अहाँ पढ़लो लिखलो छिया? अबरी। हाँ हाँ। अबरी 17 तारीख के आबै छौ। अच्छा। ओहिमे हमर अथी छियै। परीक्षा, परीक्षा छिया? हाँ। अच्छा, ठीक छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हे दैया, तोरा तऽ भाग भविष्य में एहन बढ़िया लिखल छ, लेकिन हम कहि नहि सकै छियै अहाँके। बताबियो ने बाबा। बता दे, अहाँके भाग भविष्य बहुत सुपर या, बियाह शादी बहुत बढ़िया सा, लेकिन राते जेबा, भोरे भाग के चलि। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। दैया। हाँ बाबा, बाबा। हाँ हाँ। निर्गुणो आर गाबै छौ? हे दैया, हाँ हाँ। निर्गुणो आर गाबै छौ? हे दैया, हमरा स्थिर रहै देबह तबे ने कहबह कि निर्गुण आबै छै की आबै छै। बोलियो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। हाँ। अपने निर्गुण सुनबा? हाँ बाबा, कनियो टा सुना दियौ। ठीके छै दैया, अहाँके हम निर्गुण सुनबै छियै, बैठिए के सुना दै छी। सुनाबू। ठीक छै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। मास्टर। कवन करमोवा में चूकनी भनी जोगिया फकीर, कवन करमोवा में चूकनी ओ, कवन करमोवा में चूकनी भनी जोगिया फकीर, कवन करमोवा में चूकनी। सोना जैसन महातारी, ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, रहली घर से बहरल। सोना जैसन महल अटारी, रहली घर वास बहरल। सोना जैसन महल अटारी, रहली घर बस बहरल। ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, रहल घर बस बहरल। ना केहू मारल तनमा में हरवा, ना केहू मारल तीर, तब न करमो हम चुकनी ओ, तब न करमो हम चुकनी भैनी जोगिया। गोरखनाथ की जय हो। दैया बाबा हाँ हाँ भिक्षा लियो बाबा। हे दैया। हाँ बाबा। अपने आर के से भिक्षा दै छियै यहाँ। हाँ। अहाँ के घर में और कोई नहीं छै दैया? बाबा एगो बड़की माय छै। अच्छा। के हमरा की भेलै? हे दैया, हे my बहन सब, अहाँ भिक्षा दै के योग नहीं छियै दैया। से किया बाबा? एहि खातिर केकर कुमार लड़की के शादी विवाह नहीं होइ छै या मरवा दान नहीं होइ छै, जकरा कहै छै और ये खरपा। पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं इनरदेव के मम्मी जी के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 21 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे दैया। हाँ बाबा। आप हैं सुरेंद्र शाह छातापुर के रहने वाले, भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आप हैं महेश शाह के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। बाबा। हाँ हाँ। की कहलिए बाबा? आप हैं ध्रुव गुप्ता जी, आप हैं ध्रुव गुप्ता जी के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 21 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया। हाँ बाबा। कहलू की जे लड़की के शादी विवाह न होइ छै हाँ। या मरवा दान न होइ छै, जब तक उ भिक्षा दै के योग न होइ छै दैया, हाँ। जब उ भिक्षा लए के आबि गेलै तऽ ओकर गार्जियन के लूज पाना छै कि जोगी फकीर के सामना में भिक्षा लए के भेज देना गुनाह छै। कुमार आदमी नहीं दे सकै छै भी। एकदम दैया, अहाँ के भिक्षा दै के योग नहि छियै। चंदा जे दे दै छियै से? हे दैया, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। चंदा चंदा आइ खातिर दए सकै छै कि अहाँ 2 टका हेतै तऽ मेला लागतै, आ भिक्षा तऽ अहाँ दै छियै जोगी फकीर के दान, ओ दुखिया खुद से अहाँ ओकरा से दुख किया लै छियै? ठीक कहलिए बाबा, ककरो कुमार लड़की के नहीं देना चाहिए। एकदम नहीं देना चाही दैया। अलख निरंजन गोरखनाथ की जय। दैया। हाँ। अपने बलबू घर के गार्जियन के हम अहाँ बैसल छी। बैसू बाबा। ठीक ठीक ठीक। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। बड़की मागे जाला दिसया पानो दुआरिया आई है गे ना, मैयो के जाला दिसा अपनो दुआरिया आई है गे। मैया के जलदी से आपनो दुआर पाई है गे ना, मैया जलदी से आपनो दुआर पाई है गे ना। मैया के बारा देरी लागल रंग महल में लागई ना, मैयो के बारा देरी लागल रंग महल में लागई। मैया के बारह देरी रात भवन में कली गे ना, मैया के बारह देरी रात भवन में कली गे ना। मैया के झुमकी गेलिए अपनो के तू ए। आगे एगे भिक्षा क्या घुरे नहीं ले? ई भिक्षा देले गेले रहे जे भिक्षा लेतै। की करलकै गे? की कहबो, ई जोगी बाबा के देह में जाय रहो घुच घुच सटै ला, ओकरा धकलै रहो केना। केना के धकले रहे गे? बता दियो। केना धकले रहे, बोल ने। एने घुर एने घुरी ने। बोल ने। कहलकै ए। फेर एने घुर। कहलकै ए। अहिना करे रहे? बता, जोगी भीख लेतै कि उ बेचारा भागतै? आगे तोरा भिक्षा देले ने भेजलियो रहे? हमे कहलियै ने चल बड़की माय, तोर रारा से साइड देतौ, तऽ हमरा की कहै छै जानै छी? की कहलको गे? कहलकै बड़की माय के छाती पर चढ़ि कऽ ओकरे रारा से साइड देबै, तोरे तोड़ देतौ गे। आगे आगे तू क्या एहन बात बोल ले रहे? नहीं गे बड़की माँ। आगे तोरा जे जोगी के भिक्षा देले भेजलियो तू की करे रही किया ना देलही जोगी के भिक्षा नहीं लेलको बरखी माँ अगे अगे तोरा जब जोगी के कहलियो भिक्षा दे के या हां बड़की मागे हां रे आइए टा तो जहिया से जन्म ल लिया नेक काम के लिया अगे हे गे जोगी के भिक्षा देलही जेहन चीज पकड़ ली ना जना ने सांप नाच करे छै ओना नाच करतो ही अगे अगे क्या ना जोगी के भिक्षा देलही अगे अगे क्या करी रे अगे हे तोरा जे कहलियो जोगी के भिक्षा दे के आ तो तू भिक्षा के अंदर ही अब बोल ने अगे हे अगे अगे क्या ना भिक्षा देलही रहे हे गे हैं सबका छोड़ के बड़का बा के दे पर हे गे बड़को बा के हाथी करती अगे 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 क्या जोगी के भिक्षा देलही गे अगे अगे उठ उठ से वने उठै छी केने गे वने बड़का बा छै बड़का बा के खींच दिए अगे क्या ना जोगी के भिक्षा देलही गे अगे एटा जोगी भिक्षा करे छै क्या ना देलही जोगी के भिक्षा गे हे गे मर जेतो गे अगे हे हे गे हे गे हे गे मर जेतो गे उठै छी केने गे हे गे मर जेतो गे हे गे मर क्या ना उठै छी गे हे गे मर जेतो गे अगे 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 देखबू तखनी अगे आइए आप हैं कृष्णा कुमार के माता जी की तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 21 रुपए का पुरस्कार आया है, दान आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। कुटी ने तू ना कुटी उठबे ने अगे बड़की माय के कुटबी अगे हे उठ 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 उठै छी केने गे केन उठै छी हैं आप हैं संजनी कुमारी और आप हैं रितिका कुमारी, दोनों की तरफ से 21-21 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय। बड़की मागे की रे एना जे मारे छी मर जेतै त बेटी कतऽ हे रे एहन मर जो पूरा बढ़िया हे गे, हे गे, मर उठै छी केने गे हे गे मर जेतौ हे गे। अगे हे हे उठ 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 चल से आ भाग जो छुथर नहीं आना तो भागा एगे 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 आय रे बहगे हे गे हे गे आय रे बहगे हे गे सुन ले असरीला हे लाइन छुप के मर जेतौ हे गे एगे बोले नहीं बढ़िया क्या बाप ठीक छी मर जेतौ गे एगे तोरा हाको दै छियौ हे आय गे रे बहगे तोरा हाक नै दै छियौ हमे एते या एते जल्दी से ना ए गे तार जना जना तोहर नौरी करे छौ ना तो का लोग का कोनो कोई अपन बेटी के मारते हो जेते बिजली छुबै ले शासन दई हे गे शासन दई एते या हे गे एते या आगे बरकी माँ एगे आगे यमन नहीं रहबो तोरो महल में गोरखपुर जबोगे बरकी माँ आगे बरकी माँ अब नहीं रहबो गोरखपुर जइबे करबोगे बरकी माँ एगे एली हेगे तोरा हाको दै छियौ ए गे, ए। भने जाय न दही तिलक बचतो बियाह शादी नहीं करे पड़तो कहीं मर जाले एगे एने आने हेगे एगे नहीं अभी आ ये गाम के सब लोग देख रहल छै तोरा दुनू टा के किरदानी तोरा कहै छौ आबै ले एने एलही मारबो करबी तू नहीं अभी बरकी मागे हाँ बड़ी माँ तोरा हाक दे रहल छौ तू नहीं आबै छी मारभी नहीं ने नहीं मारबो त या नहीं मारभी तो एक बेर माँ कह के पहले हमरा बता ए गे बा कहता त बड़का बा कहाँ छै गे बाबा अली तोरा हाको दै छियौ। बड़की माँ। हाँ। मारबो करबी। आइए, आप है विष्णु कुमार, विष्णु ने दल कर अभी नाम तो भूल गए। आइए, आप है विष्णु कुमार की तरफ से भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे तोरा हाक न दै छियौ। मारबो करबी। आय आय रे बा, किया भागल फुरे छी गे? मारबी ने ने। नहीं मारबो ते? जाए ना, नहीं मारतो, तोरा तोर पूजा करते। हे गे, तोरा ना हाक दै छियौ। तू दांत किया खींचे छी? ते पकड़ लेबो नहीं आय तोरा तऽ देखबी तू। झटकी पकड़ के मारी। तू नहीं अभी। मारबी ने ने। चेत करैया, बड़की में हैया जा रहल छौ। तोरा हाक दै छियौ, तू नहीं सुनै छी एक बेर में। मारबो करबी। नहीं मारबो ते? आगे, जोगी के भिक्षा के ने देलही? एने आ। बड़की माँ। हाँ। कहल के महल के रानी के हाथ से लिखैये। आगे, जोगी रहे केहन गे? बड़की माँ। हाँ। जोगी के सूरत कहल ले जाय छै। आगे तो रहे गे? आगे बड़की माँ। आगे जोगी के सूरतिया, दुतिया के चांद समान मोला गे बड़की माँ। आगे बाकी माँ, जोगी के सुराता, दुतिया के चांद समाना मोला गे बाकी। गे। आप कही। एने आगे। आप कही नहीं है गे बड़की माँ। की रे? तोरा कहे रियो, अही लगन में कर बियाह कह दही, हे बे दुतिया के चांद लागे छौ। आगे तू नहीं अभी गे। गे। जल्दी से ना भिक्षा ला। अले। अले। हदला तोरा है गे। अच्छा रुक, तू भिक्षा दे के आबे दे हमरा, तब तोरा अखन देखा दै छियौ। आगे, जोगी जी दुआरे पर रह गए। जाइए वाला रहे, जाए नहीं जाओ देखे। हे श्रोता समाज, आई सोलखी नौरी के भेजलिए भिक्षा दै ले, लेकिन जोगी जी के नहीं देलकै। से नहीं त आ हम अपना दरवाजा पर जाके जोगी जी के भिक्षा दै छियै। मैया के चललैयने आज दिन चललै मेहमान रनिया अपना दुआर रे। बुढ़िया चला लई गईने। बुढ़िया के जुमा लगे ना आजू दिना जुमा लगे मरनिया अपना दुआर। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। जोगी जी। हाँ।